समाजेर याडी, बापू, भिया, बाई, समाजेर सेज्ज बांधवरू, नायक, डाव, सांड, तमनोन सेज्जिनी हात जोडन राम रामी। तमार सेज्जिरी आशीर्वादती अस मोट होराट करेन साध्य वच। ई सेज्ज कीर्ती समाजेन जावच, समाजेर जागृतीन जावच। मारे एक विशेष, म काई करतो ई, ओर एक सार्वजनिक लेक्का म मुक्त वागी मेल नाकूचू। म दी वळा सेवालाल जयंती किदोतो। भोग लगाड़ जनाज कतरा खर्चु वेच्चा वी, कतरा पिसा बची करन मोदलने बारी एक 10 लाख रकाडन दिनोतो। एरडने वर्ष सुमारु एक 20-22 लक्ष बचाडन आपण समाजे वाळेन कोचिंग देमा करन ओन खर्च किदेते। सो अस मोट समाजान तमनोन करन, ई गाडी लायवाळेन करन 1 रुपया केनी भी दिने कोनी। वो सेज्ज खर्चु वेच्चा तम पाळ लिदेचो, तमनोन अभिनंदने, तमनोन कतरा कृतज्ञते कतोई कम। बट अत्तेर खर्चु वेच्चा वेत्तीनी। अस मोट पेंडाल घालेरो, स्टेज घालेरो, खाणेर खर्च, होटल, चौल्ट्री, एन बुक करेरो करन, ओन म एक मनवी किदोतो। आपण समाजेर MLA गळू 2-2 लाख दो, माजी MLA गळू 1-1 लाख दो करन विनंती किदोतो। प्रभु चव्हाण 3 लाख दिनेच, म 1 लाख दिनोचू, माजी MLA Chandranna देवनहಳ್ಳಿ 1 लाख दिनोच, अशोक नाईक 1 लाख दिनोच। अजी MLA गळू बहुतेक दिय, अबेलगुणी दियने कोंती, फोन करन वाते कराचा। MLA छेनी जकोण भी ई होराटान आपण भी कॉन्ट्रीब्यूशन कराचा करन दावणगेरे शिवप्रकाश 1.25 लक्ष दिनो, के मुनियप्पा भोवी समाजेर मुखंड 50,000 दिनो, ओदो गंगप्पा 1 लक्ष दिनो, आपण SC मोर्चार कार्यालय कार्यदर्शी वेन प्रमुख छ 50,000 दिनो, रवि पवार समाजेरो बेटा 51,000 दिनो, ओंकार नायक दावणगेरेती 10,000 दिनोच, मुनिराजू भोवी समाजेर मुखंड 1 लाख दिनोच, आपण समाजेर बेटा सप्तगिरी बेंगळूरेती 50,000 दिनोच, ಒಟ್ಟು अब्बेलगुणी कलेक्ट वेमेली जकोण 10,61,000 रुपया वेमेलीच। वंदाड खाणेर खर्च आपणज अडगे करायर व्यवस्थे किदेते करन ओरवडीती खाणेर कडमे वी, ಒಟ್ಟು खाणेर ಖರ್ಚು 12,53,000 वेमेलीच। ಹೆಚ್ಚು ಕಡಿಮೆ ತಟ್ಟೆಗಳು 18,000 ತಟ್ಟೆಗಳು ಖರ್ಚು वेमेलीती। कतो अतरा जना एकेकले दी-दी वळा खादे विये ई विधिय अतरा जना खादेच करन। शल्या लायवास 28,000 खर्च वीच। मीडिया वाळेन 10,800 रुपया खर्च वीच। स्वामीजीवनुन गुरुगळन काणके दिने करन 1 लक्ष खर्च वीच। प्लेकार्डेन 68,000 खर्च किदेचा। पाणीर बाटलेन 60,000 खर्च किदेचा। वीडियो मिक्सिंग ईसे करेन 22,000 खर्च वीच। पेंडाल स्टेज एरसे भळताणीन एक 7 लक्ष लगुणी खर्च आमेलीच। अजी दुसर सण्णपुट्ट खर्चेर माहिती आई कोंती। अबेलगुणी ಒಟ್ಟು खर्च कलेक्ट वी जकोण 10,61,000 वेमेलीच। अबेलगुणी आपण खर्च मेलनोटन आमेली जकोणच सुमाರು 29-30 लक्ष लगुणी आमेलीच। सो ई समाजेर मंडाक मेलरोचु। गडुव दिनेचा, बुधवार सांज 5 घंटान, स्वार कोनी परमेदाड सांज 5 घंटान ई सरकारान ई समाज देमेली जकोण गडुव मुक्ताय आवच। आज पत्रिकागोष्ठी करन एच्चरिके दिनेचा, सरकार काई तीर्मान लिदी कोनी कतो, आंगेर होराटा कुणस स्वरूपाम रेनु, सेज्ज प्रमुखरु चर्चे करताणीन बहुतेक गुरुवार परातीज म अज्जेक वळा पत्रिकागोष्ठी करूचु, तमार लार भी वाते करूचु, सेज्ज भळताणीन ई सरकारान समाजेर शक्ती काई करन देखाळेर प्रयत्न करा। काई भी आज सरकारा योचने कररीच, आपण समाजेर बग्गे जागृत वेमेलीच कतो, सरकारान काई तो एक धाक आमेलीच कतो, वो सेज्ज श्रेयस्सु तमनोन सल्लच। तमार सेज्जिरी पगेन मार हणे मुटसा ताणी नमन करन तमनोन धन्यवाद सल्सांचु। जय सेवालाल, जय गोर बंजारा।